हेलो दोस्तों। तो चलिए रउआ सबनी के बीच में हम तिलक के गाड़ी गीत लेके आयल बानी। तिलक गीत अच्छा लगे तो लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करें जा। कमेंट बॉक्स में जरूर बताएं लोग कि गीत रउआ लोगन के कैसन लागल। अच्छा लगे तभी कमेंट करके बताएं लोग, ना अच्छा लगे तभी कमेंट करें लोग। तो चलिए रउआ लोगन के एगो तिलक के गीत सुनावे जाता नहीं, बहुत ही अच्छा बहुत लाजवाब गीत बा, जरूर सुन लोग, पूरा जरूर सुन लोग। तनी खाल ये सरऊ मटर पनीर तनी खाल ये सरऊ मटर पनीर तनी खाल। लगल बफर सिस्टम जनी कर शरम, मिली पूरी गरम तनी खाल ये सरऊ मटर पनीर तनी खाल। लगल बफर सिस्टम जनी कर शरम, मिली पूरी गरम तनी खाल ये सरऊ मटर पनीर तनी खाल। कहीं लिट्टी रखल बा कहीं चोखा रखल बा, तोरा दीदिया के गरम समोसा रखल बा तनी खाल ये सरऊ मटर पनीर तनी खाल। कहीं दाल रखल बा कहीं पुलाव रखल बा, तोरा दीदिया के नींबू के सलाद रखल बा तनी खाल ये सरऊ मटर पनीर तनी खाल। कहीं चीनी रखल बा कहीं चिवड़ा रखल बा, तोरा दीदिया के तसली में दही रखल बा तनी खाल ये सरऊ मटर पनीर तनी खाल ये सरऊ मटर पनीर तनी खाल।